ओ आपसरी रो झगड़ो हमार रो ई कोनी। कदी शंकर भगवान और पार्वती जी भी आपस में खुड़ भिड़ जावता हा। एक बार भगवान कैलाशपति ने घणा राजी मनूं देख्या, जद मात गिरजा मने विचार कियो, बाबलियो आज राजी घणो है, कोई बात कही तो मान ले, कोई अगर बात कहूं तो मान सके। उण टाइम कहे, बाबा, एक बात कहूं, मान लो? डोकरो कहे, तेरी नी मानूं तो किणरी मानूं? उण टाइम कहे, बाबा, ओ भांग रो नशो खोटो घणो है, थे छोड़ दो, हमके हूं हुरा घर जाऊं, थारे कईं हंदणो लाऊं। शंकर भगवान कहे, बंदो भांग तो यूं ही घोटी, बाकी तू कही ज्यूं कर लेऊं। पार्वती जी के यूं ही घोटी जणा घोटो, हूं तो मेरे पीर जाऊं, मेरे काके आवण कयो। शंकर भगवान के तेरे जन्म हूं पहला ही भारी बंधोणी हो, किणी भरोसे थोड़े ही क्यों। अगर पीर जाणो ही वे तो सीटी बस सुखावणी कोनी। उण टाइम मात गिरिजा मन में विचार करे, डोकरी ने कई दिन फोड़ा पड़ी जदी इने अकल आई। उण टाइम आप सीटी बस में बैठ परा और उज्जैन नगरी जावे है। उज्जैन नरेश हिमाचल री पुत्री ही मात गवरदा, देखो मायके जावे है। डोकरी कई दिन आप ही फसरो कियो। आखिर मन ने विचार कियो, सती पार्वती बैठी, रोज आप ही क्यों घोटीजे। उण टाइम बूढ़े बारे ससुराल रो मतो रचायो, लप एक मकोणिया बांधिया, मोटी डंगर बीड़ियों रो बंडल भेळो लियो और शंभू देखो बैता बैता मन विचार करे, इयों जाऊं जणा तो पार्वती कही के गरज थारे पड़ी के म्हारे, और उणरो दाव ऊपर रह जाही। इण कारणूं आप ससुराल जाणो कैंसिल कर दे। और देखो भोलेनाथ मन में विचार करे, कोई एड़ी स्कीम करूं जिणसूं पार्वती जी आ जावे और म्हारो भी दाव ऊपर रह जावे। तो बैठा बैठा डोकरियो देखो के स्कीम होचे, के युक्ति होचे, के विधि होचे है। उण टाइम मौके है, एक बूढ़े एक मोची को रूप धारण कियो, मनसा रूपी पगरखी बणाई। तो बाप जी मनसा रो सागर हो लहरी, मनसा रूपी बाजोड़ी, जिणरी शोभा और सोह रो वर्णन शेष और शारदा ही करता थका थके हा। इतरी बा रूपाळी ही जोड़ी, डोर डोर रे मांय कई लाल पिरोय दिया, कई हीरा नग जड़ दिया हा। एकदम बा जोड़ी हलहलाट करे। तो देखो, एक कवि री कल्पना है, हल लल लल हल्लाटो गवरदा रो मनड़ो डोल गयो। एकदम बीजळी समान नी जोड़ी री चमक, हलहलाट करती जोड़ी, जिणने देखने मनड़ो लुभाई दियो मात गवरदा रो। तो देखो, बाबलियो बा जोड़ी ले परान उज्जैन नरेश हिमाचल रे महल रे आगे जा परान दुकान लगावे। दुकान रे मों एक ही जोड़ी, पाड़े बैठा हुक्के री फूंक ले। अठीने पार्वती जी री सखी सहेलियों नीचे उतरी, इण जोड़ी ने देखी, बिण टेम देखती रही। मन में विचार करे, देखे के होई, आ जोड़ी बाई जी रे पैरे जेड़ी है, इणी कीमत ने बाई जी पूग सके। बाई जी रे पैरे जेड़ी आ जोड़ी ओपे। छोरियों दौड़ी दौड़ी जा परी बाई जी ने कहे, पार्वती जी ने, आपरे पैरे जेड़ी एक मोती जोड़ी लेन आयो है। पार्वती जी मन में विचार करन कहे, बा जोड़ी केड़ी ही? बे सहेलियों कहे, आप जान देखो जद ठा पड़ी, मुंडे बिण जोड़ी रो बखाण नी कर सको। तो देखो माँ शक्ति, मात पार्वती जी नखशिख हिणगार करे और घूम घुमाला घाघरा पे कसुमल साड़ियों रड़काए उज्जैन ने महल ये नीचे उतरे है। बाप जी रे तंबू आगे जा परान आवाज लगावे है, मोची बाबा, जोड़ी बिकाऊ है? डोकरो कहे, बिकाऊ तो है जणा आयो हूँ, किणी बतावण थोड़ी लायो। उण टाइम पार्वती जी के इणो मोल बोलो। बाप जी के बाई जी क्यों धमोला करो, इणी कीमत ने थे नी दे सको। पार्वती जी भी मोती बणोड़ा बाप जी ने कहे, उज्जैन नरेश हिमाचल री एकाएक पुत्री हूँ, मेरे सिवा इण नगर रे मोय और कोई मोटो ग्राहक कोनी। तू मोंग तो थाकी, लेकिन मेरे पापा देवता को थाकेला नी। इण कारण तेरो मुंडे रो मांग्यो कीमत मांग और जोड़ी दे दे। शंकर भगवान मोती बणोड़ा ने कहे, बाई जी, आ जोड़ी आप नहीं पहर सको। आ जोड़ी ब्रह्मा जी री रानी शारदा जी पहरे, या विष्णु भगवान की रानी लक्ष्मी जी पहरे, या शंकर भगवान की रानी पार्वती जी पहरे। तीन देवां री रानियां ई जोड़ी ने पहर सके, बांरे पहरोड़ी आ जोड़ी होपे, इण कारणूं आप नहीं पहर सको। पार्वती जी मोती बाबे ने कहे, थे मने ओळखी कोनी, हूँ ही शंकर भगवान की रानी पार्वती जी हूँ। डोकरो कहे, थे पार्वती जी हो? के हाँ सा, थाने तो यूं ही दकाड़ दे। तो ही पार्वती जी मन विचार नी कियो, बाबे रे सिवाय मने यूं ही देवणियो कुण? मन विचार कियो, भोंग रे नशे रे में हो, अगर कह दियो तो मेरे कहीं लागो कोनी। दूजी बात, किणी विधि हूँ इण कनूं जोड़ी लेणी है। उण टाइम पासी बाबली रे माथे धमकी दे है, मोती बाबा, उज्जैन नरेश हिमाचल रो द्वार है, ठोकणो हरू कियो तो कोकड़ तक बैग जावेला, जोड़ियों भळे अठे ही रह जाई, नहीं तो तेरी मुंडे री मोंगी कीमत मोंग और जोड़ी दे। उण टाइम में कहे, बाई जी, रुपयो टको री कीमत कोनी। पार्वती जी कहे, भला मिनख, जो कीमत है वो मोंग तो खरी। उण टाइम में बाप जी कहे, ई जोड़ी ने हात बार नाक रे रगड़ ले, बो ही पहरण जावे, आ ई इणी कीमत है। पार्वती जी कहे, कदी खाड़ा नाक रे घड़ीसा? शंकर भगवान कहे, जदी तो हूँ थाने कहूँ, थे मोटे घर रा हो, ए पगरिया नाक रे लगाओ कोनी। पार्वती जी मन विचार करे, नवी जोड़ी है और नाक रे लगायो, कोई नाक बढ़े तो है कोनी, देखे वैसे ही कोनी कोनी। होळे एक जोड़ी ले परी न हात बार नाक रे टसकी हुई, पैर परान उज्जैन ने महलां सड़िया। बाप जी खेलो झड़कायो, कैलाश भाकरा न आसन लगा दियो। अब पार्वती जी रे मन में कोड, बाबे ने जान बताऊं, एड़ी जोड़ी मेरे पापा लाया। आपरी सखी सहेलियों ने पार्वती जी कहे, जाबा दो सइयों, मोही शिव जी लड़ेला, मोही भोलो लड़ेला, आखिर बांधी बठे छूट हूँ। इण कारण मने जावण दो, मेरे बाबे में फोड़ा पड़ी। देखो, बाबे रो होच होतो जणा छोड़न को आवता नी, पण बा जोड़ी बतावणी ही, इण कारणूं अठूं रवाना हुया। कैलाश भाकर रे माथे बाप जी आसन लगायोड़ो बैठा हा। पगरिया पैरोड़ा एकर आगा जावे, एकर पाछा आवे। बाप जी देख ले तो खोन हुई टिबू का योड़ी। शंकर भगवान मन विचार करे, पल खोलन देखे बिण टेम में पार्वती जी आसन ने माथे पगरिया पैरोड़ी घूमती नजर आवे। बाप जी होळे पल खोलन के खाड़ा आगा बाळे कनी धके कट लेन आवे, आंधी है। पार्वती जी कहे, खाड़ा खाड़ा मत करियो, थारे बाप दादी कदी एड़ा पैरिया, आने खाड़ा को। शंकर भगवान के बाबो टाळे क्यों मगता हो, एड़ा पैरो। पार्वती जी के मगतो को कोई हूँ मोंगन थोड़ा ही लाई। शंकर भगवान के कठे लाई? के आ जोड़ी एक मेले में आई, बठे अनेक राजा राजकुमार इकट्ठा होया, जोड़ी री बोली लागी, हैंगो ऊंची बोली मेरे पापा लगाई मेरे वास्ते। शंकर भगवान के जोड़की तो हकरी है, आखिर कितने में छूटी? पार्वती जी के कि मेरे पापा 1.25 लाख रुपया दिया। शंकर भगवान के 1.25 लाख तो कोनी दिया। पार्वती जी के मेरे बाप की सोगन रुपयो को छोड़ियो नी। शंकर भगवान के 1.25 लाख दिया यो। पार्वती जी के कदी झूठ बोली? शंकर भगवान नाक रे आंगली रगड़न के 1.25 लाख दिया। सोनी है। पार्वती जी मने विचार करे, बेटो बाबो मरे उण दिन, और मैं झूठी बाप री सोगन काढ़ ली, बिनु पट्यो कांई कोनी। उण टाइम में के बाबा, आवता ही खोड़ीला ही पड़ा ली, पासी जाती रहूं। शंकर भगवान के पधारो, बाप रे घरे बैठोड़ी बेटी भूंडी को दिया नी। दूजी बात, कांई दिन आणो कन लेन आयो के आपने, आप बिना सिलक कोनी, आप जाओ। पार्वती जी भी डोकरे हूँ कम नहीं ही, माँ शक्ति ही, जगत जरणी ही। मने विचार कियो बाबे री बड़ी लूं, जद ही नेचो वे। 2-4 दिन कठे भाकरों में बैठ रहा, पाछा बैठा बैठा मने विचार करे के स्कीम होसूं, के विधि होसूं, जिणसूं बाप जी रो बदलो ले सकूं। उण टाइम में देखो, एक गांव रो भेष धारियो, 80 कलियों रा डंबर घाघरा पहरिया, कसुमल साड़ियों रलकाई, नक्शा खिणगार कियो, बड़ी मोहिनी सूरत धार, और बाप जी ने छलण वास्ते माँ शक्ति बठे ऊं एक भीलणी को रूप कियो हो। देखो भीलणी रंगीली आपरो केड़ो रूप करे है। घूम घुमालो पैर घाघरो ओढ़ण अंगिया साड़ी, शिव जी आगे नृत्य करे जो शंकर पलक उघाड़ी। घूम घुमाला घाघरा पैर कसुमल साड़ियों रलकाय बठो माँ शक्ति रवाना भई। जद शक्ति री रूप री वर्णन करतो थको एक कवि लिखे, आभे री बीजली होमणी तीजणी हणु गाम री होळी जयपुर री दियाळी। उतर ने चढ़े तो पश्चिम ने लड़े, पश्चिम ने चढ़े तो उतर ने लड़े, ते स्यारो खूंट रो बाजे तो टूक टूक वे जावे। इण प्रकार हूँ बड़ी मोहिनी सूरत। जगत माता इण जुगड़े ने मोह लियो हो। सूरज और चंदेरा अभिमान भी एक बार माँ शक्ति रा दर्शन करण हारू ढब गया हा। कृष्ण भगवान री बंसी बंद हुई। शंकर भगवान रे डग तपसी रो ध्यान डिग्यो और देखो कैलाश रे पागुटिये शक्ति नीचे उतरे है। घूघरो रे घमके रे हाथे कैलाश भाकर गूंजायमान हो गयो। बाप जी आपरे आसण माथे बैठा हा। घूघरिया काळजे पार दिया। शंकर भगवान आसण माथे ऊभा हुबरान देखे, जद कैलाश रे पागोटिये एक भीलन की ने ढलती देखे। मने विचार करे, ओहो, आ कुण? इणने आगे तो म्हारी पार्वती पाणी भरती भूंडी लागे। इतरो सुहावनो रूप, इतरी मोहिनी सूरत, इण जुगड़े में और किणी हो सके। ज्यों ज्यों माँ शक्ति बाप जी रे आसण ने नेड़ी आवण लागी, त्यों त्यों घूमर नृत्य स्टार्ट कियो। धीरे धीरे मुळकती थकी, हाथ घेरती थकी, बाप जी रे आसण पार होवण लागी। जद बाप जी कहे, रुको बाई जी, लागो तो हैंदा हैंदा उकटी मिलोड़ा हो। भीलनी बणोड़ा पार्वती जी के, बाबा, ई मरगी आज आई, कठों मिलिया? शंकर भगवान के, आखिर थे हो कुण? थारो परिचय बताओ। तो देखो बाप जी रे के काम हो, फिर भी डोकरियो पूछे है, क्योंकि भी मोहिनी सूरत सूं विचलित हो गया। उण टाइम में देखो भीलनी बणोड़ा पार्वती जी कहण लगा, बाप जी म्हारी कांई ओळखाण बताऊं, हूँ कोई देवकन्या, कोई ऋषि कन्या, कोई राजकन्या थोड़ी हूँ, जिण सूं म्हारो एड्रेस पतो बताऊं। एक भीलन की भिखारण हूँ, रोज रा मिनख हूँ। धणी धणियाणी दोनों ही शिकार में निकलिया। बाप जी रो आसण देख्यो जने दो हाथ घेर लूं, बाकी म्हारो कोई एड्रेस पतो बताऊं थाने। शंकर भगवान के, थे भीलनी हो? पार्वती जी के, बाबा भीलनी हो जका तो भीलनी रहो, कोई दूजा तो वैजे कोनी। शंकर भगवान के, अगर तू भीलनी है तो काय भील री बेटी कहीजे, काय भील घर नारी? पार्वती जी पाछो जवाब दे, हिमे भील री बेटी कहीजूं, शिविये भील घर नारी। हिमाचल री पुत्री ही मात पार्वती, इण कारण आपरो नाम हिमो भील बतावे है। और कहे, हूँ शिविये भील घर नारी। तो ई बापजी मने विचार नी कियो। नोम रे अनोण कीकर मिले, कठी पार्वती नी आई वे। मने विचार करन डोकरियो के भीलों में हेमा घणा ही वे और सिविया भी घणा ही वे, ज्यादातर भीलों रे मों लोग नोम सिविया ही होया करे डोकरो के। उण टाइम में देखो बाबलियो पाछो पूछण लागो, अठे रह जाओ? पार्वती जी कहे, क्यों हमारे घर कोनी, थारे अठे रूं। शंकर भगवान के कैलाश में हातों ही हुख है। भीलनी बणोड़ा पार्वती जी के होळे बोलो, भंवर जी भिळाय। ए भंवर जी जरी मशीन आळा नी, आपरे भंवर भील रे रुके है। देखो, मारे घर में भंवर भील रो उड़ता पंछी मारे, थने मारने मने ले जावे, पत दोनों री जावे। बावलिया मत कर प्रीत हमारी। मारे घर में एड़ो भंवर भील रो बड़ो तीरबाजी, थोने मार परीन मने पाछी ले जी, बिण टेम बात दोनों री जाती रही। इण कारण बापजी मत करो प्रीत हमारी। शंकर भगवान के डरी तो भील हूँ ई है, भील रे डोरो कर देऊं, बाकी तेरो मन होणो चाहिए। पार्वती जी ने देखो डोकरियो कहवण लागो, नव नव दोणू जागृति में मार्या अर भील किणी रे लेखे, जटा मुकुट में थने छिपा दूं, भील रो कटा सूं देखे। कई दोणुओं ने पताळा में गाड़िया जिनो बुड़बुड़ियो तक नहीं आयो। बेचारो भील किणे लेखे में है। उण उपरांत जटा मुकुट में तने छिपा देऊं, भील रो घूम फिरन जातो रही। इण कारणूं तू म्हाऊं प्रीत कर ले, कैलाश भाकर माथे विराजमान हो गया, डोकरियो कहे। तो देखो भीलनी बणोड़ा पार्वती जी पाछो कहवण लागा, आगे थारे गबर पार्वती न बीजी सिर पे गंगा, तीजी डोकरा म्हने ले जावे नितरा होसी दंगा। आगे थारे गबर पार्वती जी, मुकुट में मात गंगे, तीजी मने ले जी, बिण टेम मोय रोज री लड़ाइयां होई, थारे जीव ने डैण हो जाई, इण कारणूं मत करो प्रीत हमारी। शंकर भगवान कहे तू डर मती, पार्वती जो पीर गी पाछी आवे कोनी। गबर पार्वती ने पीर पहुंचा देऊं, गंगा भरेली पाणी, तीन लोक रे तख्त माथे तू हैला पटराणी। मोने तन राणी, इण त्रिलोक री धणियोणी, तू ही वेला। पार्वती जी मने विचार करे, बेटो डोकरी पंथी जो तो है। उण टेम मों कहे, बाबा, नहीं सडूं मैं शिव नोंदी, नहीं सडूं रथ गाड़ी। और पाळी तो कदी मेरे बाप रे घरे को बुई नहीं, आज पाउंडा इतरा ही भरिया है। शंकर भगवान कहे, इण बंदर खोए माथे चढ़ी, तो कई जगह तने सात दीप और नव खंडों रो भ्रमण करान लाऊं। तो देखो, बाप जी रो हबाव कई भोळो, दूजी बात माँ शक्ति रो रूप घणो मोहिनी, जिणसूं डोकरियो भूल जावे। भोळे री बात पता हो जद एक चुटकुलो पीछे मने थोड़ो सो एक उदाहरण और याद आ जावे। मूं पहला सब्जी मंडी हूँ सब्जी लावतो, जद सब्जी मंडी में दो देरोणी जेठोणी आपस में बात करे। मूं क्यों जाणूं ए देरोणी जेठोणी है, पण आपस में बात करे जद मने आइडियो लागो कि आपस में देरोणी जेठोणी लागती वेला। तो देरोणी कहे देखो जेठोणी ने, के थारे देवर जी इतरा भोळा है। एक बार हूँ सब्जी मंडी में सब्जी लेवण आई, आप ही फिरता फिरता आया रा, कहीं देर तो मेरे में घुर घुर झांक बोक रिया। पछे मने पूछ्यो होळे, बाई जी, लागो तो हैंदा हैंदा हो, कठी मिलोड़ा हो। मैं कह्यो, मिलोड़ा हो थे, घरे हालो, हूँ सब्जी लेन आऊँ। थारे देवर जी इतरा भोळा है, जिणसूं मने ओळखी कोनी। जेठोणी कहे, घणा ही जबरा है, कीने हुणावे, होई जड़ा रही। तेरे जेठ जी री तो हुण, देवर जी ही घणा भोळा है। तो देखो जेठोणी कहे देरोणी ने, एक बार आपरे ससुराल आया मेरे पीर, मेरे हैंगो नैनकोड़ी बहन, कोटड़ी में पाणी लेन गई, बिण टेम हाथ जोड़न कहे, हाऊ जी, मारी माँ रे आंख्यों रो ऑपरेशन होयो, मारे घरे जरूरी काम है, थारी बेटी ने बेगी बहीर कर दो। तो नैनकी बायां ने देखो सासू जी के फोन बतलावे है। उण टाइम कहे मेरी दादी माँ बैठी, बे हामले फले बाहर निकले तो अठीने पावणा बैठा, मूं क्यों जाऊं। गुडाल में निकल परा, कोटड़ी में बाहर निकल परा, आडा फिरिया। आओ हाली जी, म्हारे घरे जरूरी काम है, थारी बहन ने बहीर करो, हमझे ही कोनी। तो देखो, छोटकड़ी बहन ने तो सासू जी कहन बतलावे और बूढ़की दादी माँ ने हाली जी के। इने कह्या, देखो भोला, बाप जी रो हबाव भोलो हो। दूसरी बात, माँ शक्ति री मोहिनी सूरत सूं डोकरियो भूल जावे। भोले री बात बताओ जने एक छोटो सो उदाहरण और याद आ जावे। म्हारे बठीने बाड़मेर साइड में एक भाई रो आखातीज ऊं 5-7 दिन पहला ब्याव हुयो। पावणा गया उणो कन लावण ने, उण टाइम कह्यो, माथे नवो दिन आयोड़ो है, तीज छोड़न चौथ आळे दिन नौ टाबर ने मेल दियो, तो म्हारी बेटी बहीर कर देओ। हळ बही तो बेटो बही, बेटियों को बनी। पावणा पाछा आया रा। पावणों रे छोटकियो भाई थोड़ो भोले हबाव रो हो। बिने कहे, रोज रोज म्हे जां तो ही हकरा नी लागो। नितरा पावणा आयोड़ो रो मोन मनवार कोनी रेवे। इण कारण छोटके भाई ने कहे, मोटोड़ो भाई तू जा तेरे भाभी ने लिया। पण बठे लड़ाई टंडा मत करिए। भोलियो कहे, लड़ाई टंडा कर मेरे के नाव काढ़नो है। जद कह्या, तू अपणे हों लारे हों, ना लारे ना कही, मेले तो लियाई ने पाछो बुआई। भोलिये मने विचार कियो, एकर हों सा अर एकर ना सा ही कहणो, बाकी तीजो आखर नी कहणो। भोलियो ठेठ पुग्यो, बे कहे, आओ हगो। भोलियो कहे, हों सा। बे पाछो पूछे, है तो अपणे घर में सब राजी खुशी? भोलियो कहे, ना सा। बे कहे, पावणे रे कईं पेट री तकलीफ ही, कईं गड़बड़ होगी? भोलियो कहे, हाँ सा। तो कठे सपा कोनी ले गया? भोलियो कहे, ना सा। तो कईं भी वो पछे कोई चल गया पावणा? भोलियो कहे, हाँ सा। थे जाओ परा, म्हारी बेटी विधवा होगी, बेटी रे कर्म में, बेटी रे भाग में एड़ो ज लिख्यो, और म्हे बार आळे दिन अपणे आप लेन आ गया। भोलियो के ठीक है, मैं लोग ले जूं, नी मेरो के पेट्रोल बळियो, पाछो बू जाऊं। भोलियो पाछो आवे, बिण मोटोड़ो भाई खेजड़ी माथे लूंग ले, और भोलिये ने पूछे, तेरी भाभी ने लायो कोनी? भोलियो कहे के कर्म लाऊं, मेरी भाभी तो विधवा होगी। मोटोड़ो भाई कहे, रे भला मिनख, तेरी भाभी विधवा क्यों हुई, हूँ जीवतो बैठो न। भोलियो कहे, तू बैठो बेटी को बाप, अपणा आळी माँ होई जक दिन तू मरोड़ो। मोटोड़ो भाई कहे, रे भला मिनख, अपणा आळी माँ होई तो अपणे पापा के आपरा। भोलियो कहे, बिनो ही पापा के आपरो, मैं तो को प्रपोजल लिया नी। तो देखो, इणने कहे भोला, और बाप जी रो स्वभाव भोलो हो, इण कारण भोला पे में आ जावे। और पार्वती जी ने कहे कि अगर तू किण माथे नी सड़ी तो बंदर खोए माथे सड़ी। तो देखो पार्वती जी मन विचार करे कि तू है तो बाबे रे माथे थोड़ी सड़ी। उण टाइम एकदम एक रूंखड़े रो ओठो ले, असलियत पार्वती को रूप कर बाबे रे माथे आन धमकी दे, बाबा, हमारे एक लुगाई बातों करे, बा कोणी? बाप जी मने विचार करे, बेटी पार्वती पाछी आई री, भीलण क्यों दांतिया कर ले, तिरछी नजर सूं देखे, इण टाइम भीलणी दिखे कोनी। मने विचार करे, ठीक हुयो, भीलण की ना होते ने आप नकटी कजिया कर लेती। उण टाइम रे मो डोकरियो पार्वती जी ने कहे, पार्वती, अठे तो कोणी कोन हुई है, भजन गावे हो, बैठो गुण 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 करे हो। पार्वती जी कहे, नहीं, हमारे एक जणी कोणी बोले ही। शंकर भगवान के, अठे तो मेरे बाप सोगन कोणी कोनी। पार्वती जी कहे, बाबा, बाप री सोगन थोराला दी एक दिन मैं ही काढ़ी, झूठी बाप री सोगन में नफो कोनी। थे मोची बणन छळ कियो जना हुई बणी भीलराणी। शिव शरणे पार्वतों बोले, मैं नागों री गम जोणी। इण प्रकार हूँ देखो, तो आपसरी रो झगड़ो आज रो कोनी, आज जुगात रो भी हो। बोलो भगवान शिव जी की जय हो, मात गिरिजा की जय हो।